శ్రీ గురుభ్యో నమ. అహం కమలానందనాథ. శరవణ భవాలయంలో ఉపాలయం అంగిరాలయం. భగవతి మనకు చెప్పబడేటువంటి 4 ప్రామాణికమైన నవరాత్రులు ఏవైతే ఉంటాయో ఆ నవరాత్రుల్లో ఆయా కలాపాలు ఈ వ్యాపక కుండంలో నిర్వహించేందుకు అమ్మవారిని ఆయా స్వరూపాల కింద అలంకృతం చేసి అమ్మవారి ఆరాధన గావిస్తూ ఉంటాం. అందులో భాగంగా ఆషాఢమాసం గుప్త నవరాత్రులు, భగవతిని వారాహి నవరాత్రుల సందర్భంగా త్రికరణ శుద్ధిగా కొలిచేందుకు వీలుగా అంగిరసుని వారాహి స్వరూపంగా సిద్ధపరిచి బృహత్ వారాహి మూలమంత్రంతో ప్రతిరోజు కూడా అమ్మవారికి అత్యంత ప్రీతిపాత్రమైనటువంటి ఉడికించిన దుంపలు, కొన్ని పచ్చి దుంపలతో సుగంధ ద్రవ్యాలు జాజికాయ, జాపత్రి, లవంగాలు, యాలకులు ఇవన్నీ కూడా విశేషంగా హవనం చేయడం జరుగుతుంది. సాధారణంగా వారాహి హోమం అంటే హవిష్యాన్నం అంటే హవిస్సులు మాత్రమే ఉపయోగిస్తూ ఉంటారు. అందులో సుగంధ ద్రవ్యాల యొక్క చూర్ణం, ఆవపొడి, హవిస్సు ఇవి 3 వాటాల కింద, అలాగే సుగంధ ద్రవ్యాలు విడివిడిగా, ఉడికించిన దుంపలు, పచ్చి దుంపలు వీటన్నిటినీ కూడా బృహత్ వారాహి మూలమంత్రంతో హవనం చేయడం జరుగుతుంది. భూమికి సంబంధించినటువంటి వ్యవహారాలు సానుకూలత కోసం, న్యాయస్థానంలో ఏవైనా సమస్యలు పరిష్కృతం కాకపోతే సకాలంలో అవి పరిష్కృతం అవ్వడానికి వారాహి హవనాన్ని ఆచరిస్తూ ఉంటారు. ఇక ఇహానికి సంబంధించినటువంటి కామ్యసిద్ధి కొరకు, శత్రుబాధ నివారణకు, శత్రు ఉచ్చాటనకు కూడా వారాహి హవనాన్ని నిర్వహిస్తూ ఉంటారు. ఇది ప్రామాణికమైన కలాపం కాబట్టి ఎవరికీ హాని చెయ్యకుండా ఇతరుల వల్ల మనకి కలిగేటువంటి ఇబ్బంది ఏదైతే ఉంటుందో దాన్ని అధిగమించడానికి ఈ హవనం సహకరిస్తుంది. చాలామంది శత్రునాశనార్థం అని సంకల్పం చెప్తారు. శత్రునాశనార్థం అనేది వారాహి హవనంలో చెప్పబడి ఉండదు. ప్రామాణిక వారాహి హోమంలో శత్రువు వల్ల కలిగేటువంటి ఇబ్బంది ఏదైతే ఉంటుందో దాన్ని అధిగమించడానికి, శత్రుబాధ లేకుండా ఉంచడానికి మాత్రమే సహకరిస్తుంది అని చెప్పబడింది. ఇది తీవ్రతరమైన ప్రయోగ విధి అయినప్పటికీ కూడాను ఒకరికి హాని కలగజేసేది కాదు. అందుచేతనే చాలామంది పెద్దలు కూడా చెప్పారు, ఈ గుప్త నవరాత్రుల్లో వారాహి ఆరాధన సర్వులు ఆచరించవచ్చు అని. ఆరాధనలో చాలా రకాలు ఉంటాయి. మూలమంత్రంతో మనం నిత్యం చేసేటువంటి ఆరాధన, నామమాత్రంగా అమ్మవారి యొక్క నామాన్ని స్మరణ చేస్తూ పూజ చేసేటువంటి విధానం. ఇలా పూజ చేసే విధానాన్ని సర్వులు ఆచరించవచ్చు. కొన్ని సామాజిక మాధ్యమాల్లో చెప్పినట్టుగా వారాహి మూలమంత్రంతో అమ్మవారిని ఆరాధన చేసేటువంటి విధానం శాస్త్ర సమ్మతమైంది కాదు. ఎందుకంటే ఇది చాలా ఉగ్రమైన విద్య. 4 నవరాత్రుల్లో చెప్పబడేటువంటి అమ్మవారి స్వరూపాలు చాలా తీవ్రతరమైనవి. ఇక వారాహి అనేది బృహత్ స్వరూపం. తత్కారణం చేత సర్వ సైన్యాధ్యక్షురాలు కాబట్టి, దండనాయికి కాబట్టి అమ్మవారిని చాలా జాగ్రత్తగా ఆరాధన చేయాలి. ఇక్కడ జాగ్రత్త అంటే శ్రద్ధ అని అర్థం అన్నమాట. మనం ఎంత శ్రద్ధగా ఉంటే అంత మంగళప్రదమైనటువంటి ఫలితాలు, పరదేవత అయినటువంటి వారాహి మంగళప్రదంగా ఆరాధన చేస్తే అంతటి ఫలితాన్ని పరదేవత అయినటువంటి వారాహి మనకి కలగజేస్తుంది. ఇక శరవణ భవాలయంలో ఉపాలయం, అధర్వణ భద్రకాళి, అంగిరాలయం. ఇక ఈ కుండం గురించి నేను గతంలో ఇదే ఛానల్లో చెప్పాను. ఇది భూపరయుక్తమైనటువంటి వ్యాపక కుండం. ఇందులో వైదికాగ్ని, లౌకికాగ్ని, తాంత్రికాగ్ని ఈ 3 రకాల అగ్ని ప్రతిష్టాపనలను కూడా చేయొచ్చు. సాధారణంగా హోమం అంటే చతురస్రాకారంలో ఉండేటువంటి ఆకృతిని చూసుంటారు. మరికొన్ని యాగాదులు చేసేటప్పుడు వృత్తాకారంలోనూ యోనికుండాలు చూసుంటారు. ఇది భూపరయుక్త వ్యాపక కుండం. లోపల అధోత్రికోణం ఉంటుంది, దానిని అనుసరిస్తూ వృత్తాకృతి ఉంటుంది, దానిపైన చతురస్రాకృతి ఉంటుంది. దీని అర్థం ఏంటంటే ఇందులో లౌకికమైన కార్యక్రమాలు అంటే వైదికమైన కార్యక్రమాలు, తాంత్రికపరమైన కార్యక్రమాలు ఇటువంటివి ఏవైనా కూడా ఆచరించడానికి ఆమోదయోగ్యమైనటువంటి స్వరూపం ఈ కుండం. ఇందులో భగవతి వారాహికి అత్యంత ప్రీతిపాత్రంగా ప్రతిరోజు రాత్రి ఈ వారాహి నవరాత్రి పురస్కృతంగా 7 గంటల నుంచి 8 గంటల వరకు బృహత్ వారాహి మూలమంత్ర హవనాన్ని నిర్వహించడం జరుగుతోంది. గతంలో ఇదే వేదికగా మీకు శరవణ భవాలయం గురించి విన్నవించాను. చాలామంది ఈ ఛానల్ చూసి ఆలయానికి వచ్చి స్వామివారిని దర్శనం చేసుకుని తరించారు. అలాగే ఆలయానికి వచ్చినప్పుడు అవకాశం ఉన్నప్పుడు అధర్వణ భద్రకాళి, ప్రస్తుత వారాహి అమ్మవారి స్వరూపాన్ని కూడా తిలకించి, ఇక హవనం జరిగే సమయంలో ఈ 10 రోజుల్లో వస్తే కనుక నవరాత్రులు 15వ తారీఖు నుంచి 23వ తారీఖు వరకు ఉన్నాయి. బహుశా ఈ రోజుల్లో వస్తే కనుక
హవనం పూర్తయిన తర్వాత హవన భస్మాన్ని ఇస్తారు చక్కగా ధరించి. పరదేవత కృపకు పాత్రులవ్వండి. సర్వే జనా సుఖినో భవంతు. శుభమస్తు. हर हर महादेव हर जग जग जगदम्ब भक्तवत्से हर नमः पार्वती पतये हर हर महादेव हर ओम देवेन वाचमदनयन्त देवास्तां विश्वरूपा पशवो वदन्ति सानो मन्द्रे शमोर्जन्तपाना धेनुर्वागस्मान् पशुष्ठितयतु अयं मुहूर्तः शुभमुहूर्तो अस्तु ये समये सूर्यादीनां ग्रहाणाम् आनुकूलिता फलसिद्धिरस्तु तं रक्षार्य आचम्यां के स्वानः नारायणाय स्वानः आह्वाय स्वानः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शङ्करकृष्णाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः रुद्राय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नारसिंहाय नमः स्कृताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः कृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः प्राणानाजन्या तिष्ठन्तु पद्मसाजाः ये देवं बालकाः ये तेषां रोदनं परम कर्म समारभे समृद्धं परमपूर्वकस्तरं द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थों से शबरी मुहूर्ते श्री महाविष्णु राज्ञा प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणादितीवरार्थे श्वेतवराहकल्पे भैवस्वतमन्त्रे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोर् दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य भाजविजयप्रदेशे कृष्णागोदावरीयोर्मध्यदेशे समस्तेवता ब्राह्मण हरिहर गुरुचरण सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन श्री पराभवनाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मऋतौ आषाढमासे शुक्लपक्षे पंचम्यां वासरः भानुवासरे उत्तर नक्षत्रे शुभयोगे शुभगणे वंकण विशेषण विशिष्टायां सौभाग्यधौ श्रीमान् गोत्रः परमशिवगोत्रवती श्री महाभैरव संहिता वाराही परमेश्वरी देव्या नमः लोककल्याण सिद्ध्यर्थं सर्वेषां याजमानानां गोत्राणां नामधेयानां पूर्वसङ्कल्पप्रकारेण सर्वेषां याजमान्यानां सर्वाणाम् आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थे बृहद्वाराही परमेश्वरी अनुग्रह सिद्ध्यर्थे बृहद्वाराही नवरात्र महापर्वणि पुण्यकाले पंचम दिवसा प्रदोषवेल समयेषु रात्रभागौ यथाशक्ति बृहद्वाराही मूलमंत्र हवनं करिष्ये तदंगस्थलिलो लेखनात् यज्ञ प्रतिष्ठापनं करिष्ये ओम भूर्भुवस्सुवरोम ओम भूर्भुवस्सुवरोम इत्यग्निं प्रतिष्ठाप्य चत्वारि शृंगात्रिको अस्के पादाद्वे शीर्षे सप्तहस्तासो अस्याद्रथा बद्धो वशभोरो रवितमहो देवमर्थ्यागो आयवेश सप्तहश्चतुस्सृङ्गः सप्तजुह्वो द्विशीर्षकः त्रिपात् प्रसन्नवदनसकासेन शुचिस्मितः स्वाहां दक्षिणे पार्श्वे देवीं वामे स्वधां तथा बेप्रदक्षिणः स्थैस्तु शक्तिमन्नं शुचं श्रमं स्तोमरं विदनं वामये कृतपातधारकन्मेषारूढं जटाबद्धं गौरवर्णं महोजसं दोमध्वजं लोहिताक्षं सप्तार्चिस्रवकामतम् आत्माभिमुखमासेनमेवं ध्याये दताशनं येषक देवः प्रदुसोनसर्वाः पूर्वो जातस्वगर्भे अन्तः स विजायमानः स च निष्कमानः प्रत्यङ्गमुखा आस्तिष्ठति विश्वतोमुखः प्राङ्गमुखाग्ने मम यजमानस्य अभिमुखो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव वरदो भव यथोक्तजुह्वया विग्रहाण ओं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सोदकेन पाणिना प्रदक्षिणमग्निं प्रसमोहय अलङ्कृत्य अग्नये नमः उतवहाय नमः उत शने नमः कृष्णवर्त्मने नमः देवमुखाय नमः सप्तजिह्वाय नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमो नमः प्रागग्रेतर्भैरग्निं परिसुनाति प्रागुदग्रैर्वा दक्षिणान् उत्तरान् करोति उत्तरानधरान् उत्तरेणाग्रं प्रागरान् दर्भान् सग्गुस्तीर्य द्वन्द्वनियञ्च पात्राणि प्रगनक्ति देवसंयुक्तानि सुक्स्रवा अग्नौ प्रगदप्य प्रोक्ष्य पुनः प्रगदप्य पुनः प्रोक्ष्यास्रोमुत्तरतो निधाय अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितुः प्रसुवा एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम अग्नये स्वाहा अग्नय इदं न मम ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीन मुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्सि
दशातनग्गु स्वाहा महागणपतय इदौ नमः ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम ह्रीं वं वटकाय आपदुद्धारणाय कुरुकुरुवटकाय वं ह्रीं ओम स्वाहा स्वाहा भैरवाय इदं नमः ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्थे अन्थनी नमः रुन्थे रुन्थनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रदुष्टानां सर्वेषां वाक्चत्तचक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा वाराही देव्या इदौ नमः देवतात्मकागे वाराही परमेश्वरी देव्यै नमो नमः गन्धं परिकल्पयामि नमः स्वाहा अम् आकाशतत्त्वात्मकागे वाराही देव्यै नमो नमः पुष्पं परिकल्पयामि नमः स्वाहा यं वायुतत्त्वात्मकागे वाराही देव्यै नमो नमः धूपं परिकल्पयामि नमः स्वाहा रं वनतत्त्वात्मकागे वाराही देव्यै नमो नमः दीपं परिकल्पयामि नमः स्वाहा त्वम् अमृतत्वात्मकागे अमृतोपहारनिवेदनं परिकल्पयामि ओम भूर्भुवस्सुवः अर्थंत्वास्तीन प्रशंसम बृहद्वाराही परमेश्वरी देव्यै नमः महाभैरवाय नमः अमृतकण्ठं निवेदयामि ओम प्रणव स्वाहा सर्वस्मै स्वाहा ओम सं सर्वदत्तात्मिकायै वाराही परमेश्वरी देव्यै नमो नमः ताम्बूलादि सर्वोपचार पूजां परिकल्पयामि नमः स्वाहा गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः राही देवी ऐं ग्लौं ऐं अन्धे कृतवष्टाभ्यामहम् अस्त्रायपटभूर्भोसबन्धाध्यानं वराहमुखीं वराहदेव्याः वराहस्वरूप सर्वशत्रुसंहारिणीं भावये श्री वाराही परमेश्वरी देव्यै नमः प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भिनी नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्तचक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्तचक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः
मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्तचक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंध्री नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतिजिह्वा स्तंभनं गुरु गुरु शीघ्रं वश्यं गुरु गुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा
ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः सम्भे सम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौम ऐं ओम नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वराहमुखी ऐं ग्लौम ऐं अंधे अंधनि नमः रुन्धे रुन्धनि नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौम ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकागति जह्वा स्तम्भनं गुरुगुरुसे ग्रम्भस्यं गुरुगुरु ऐं ग्लौम ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा
ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदष्ट प्रतिष्ठा सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठा सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठा सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभिनी नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं पट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं
अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोका गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भिनी नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोक गति जुह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी
ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धे नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मुख गति जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्धिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः
जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवति वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्त चक्षुर्मोकगतिजह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली
वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्बे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अन्धे अन्ध्री नमः रुन्धे रुन्ध्री नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तम्भे स्तम्भे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्टप्रतिष्ठाना सर्वेषां वाक्चित्ता चक्षुरुमुखगतजिह्वा स्तम्भनं कुरु शीघ्रं वश्यं कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती
वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधे नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्तां चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमो भगवते वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठान सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधनी नमः रुन्धे रुन्धे नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ॐ ऐं ग्लौं ऐं ॐ नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली वाराही वाराही वराहमुखी वराहमुखी ऐं ग्लौं ऐं अंधे अंधिनी नमः रुन्धे रुन्धिनी नमः जम्भे जम्भिनी नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः ऐं ग्लौं ऐं सर्वदुष्ट प्रतिष्ठानां सर्वेषां वाक्चित्ता चक्षुर्मोकगतिजह्वा स्तंभनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं ऐं ठः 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 हुं फट् स्वाहा स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं ओम नमो भगवती वार्ताली वार्ताली
వారాహి వారాహి వరాహముఖి వరాహముఖి ఐం గ్లౌం ఐం అంధే అంధని నమః రుంధే రుంధని నమః జంభే జంభే నమః మోహే మోహే నమః స్తంభే స్తంభే నమః ఐం గ్లౌం ఐం సర్వదుష్ట ప్రదుష్టానా సర్వేషాం వాక్చిత్త చక్షుర్మోకగతిజహ్వా స్తంభనం కురు శీఘ్రం వశ్యం కురు ఐం గ్లౌం ఐం ఠహ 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 హూం ఫట్ స్వాహ స్వాహ ఓం ఐం గ్లౌం ఐం ఓం నమో భగవతి వార్తాళి వార్తాళి వారాహి వారాహి వరాహముఖి వరాహముఖి ఐం గ్లౌం ఐం అంధే అంధని నమః రుంధే రుంధని నమః జంభే జంభే నమః మోహే మోహే నమః స్తంభే స్తంభే నమః ఐం గ్లౌం ఐం సర్వదుష్ట ప్రదుష్టాన సర్వేషాం వాక్చిత్త చక్షుర్మోకగతిజహ్వా స్తంభనం కురు శీఘ్రం వశ్యం కురు ఐం గ్లౌం ఐం ఠహ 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 హూం ఫట్ స్వాహ స్వాహ ఓం ఐం గ్లౌం ఐం ఓం నమో భగవతి వార్తాళి వార్తాళి వారాహి వారాహి వరాహముఖి వరాహముఖి ఐం గ్లౌం ఐం అంధే అంధని నమః రుంధే రుంధని నమః జంభే జంభే నమః మోహే మోహే నమః స్తంభే స్తంభే నమః ఐం గ్లౌం ఐం సర్వదుష్ట ప్రదుష్టానాం సర్వేషాం వాక్చిత్త చక్షుర్మోకగతిజహ్వా స్తంభనం కురు శీఘ్రం వశ్యం కురు ఐం గ్లౌం ఐం ఠహ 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 హూం ఫట్ స్వాహ స్వాహ ఓం ఐం గ్లౌం ఐం ఓం నమో భగవతి వార్తాళి వార్తాళి వారాహి వారాహి వరాహముఖి వరాహముఖి ఐం గ్లౌం ఐం అంధే అంధని నమః రుంధే రుంధని నమః జంభే జంభే నమః మోహే మోహే నమః స్తంభే స్తంభే నమః ఐం గ్లౌం ఐం సర్వదుష్ట ప్రదుష్టానాం సర్వేషాం వాక్చిత్త చక్షుర్మోకగతిజహ్వా స్తంభనం కురు శీఘ్రం వశ్యం కురు ఐం గ్లౌం ఐం ఠహ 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 హూం ఫట్ స్వాహ స్వాహ ఓం ఐం గ్లౌం ఐం ఓం నమో భగవతి వార్తాళి వార్తాళి వారాహి వారాహి వరాహముఖి వరాహముఖి ఐం గ్లౌం ఐం అంధే అంధని నమః రుంధే రుంధిని నమః జంభే జంభే నమః మోహే మోహే నమః స్తంభే స్తంభే నమః ఐం గ్లౌం ఐం సర్వదుష్ట ప్రదుష్టానాం సర్వేషాం వాక్చిత్త చక్షుర్మోకగతిజహ్వా స్తంభనం కురు శీఘ్రం వశ్యం కురు ఐం గ్లౌం ఐం ఠహ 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 హూం ఫట్ స్వాహ స్వాహ వారాహి దేవ్యాయ తం నమః ఓం హ్రీం వమటకాయ వతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ వతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపతద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపదోద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపదోద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపదోద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ ఓం హ్రీం వమటకాయ ఆపదోద్ధారణాయ కురు వటకాయ ఓం హ్రీం ఓం స్వాహ స్వాహ మహాభైరవాయ నమః ద్వాదశి గృహేణాధ్యేన సృజం భోరగిత్వా ఓం ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచ షటు సప్త అష్టౌ నవ దశ ఏకాదశ ద్వాదశ ఓం సప్తతే అగ్నే సమిధ సప్తజుహ్వా సప్తరసగ సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా యుజంతి సప్తయోనిరావణస్వాఘృతేన స్వాహా అగ్నగే సప్తవతగితం నమః హస్తం రక్షాళ్య ఆదితో ప్రాణానామస్య హస్తం రక్షాళ్య ఆదితో ప్రాణానామస్య విష్ణు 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 ఏతావత్రయతం నానా ప్రకారేణ సంభాపేత సకలం సర్వప్రాయశ్చిత్తం కరిష్యే ఓం భూర్భువస్సుః స్వాహా ప్రజాపతయన్నోమ ఆధిక్యపాత్రముత్తరతో విసృజ్య అదితేర్మగ్రస్థా హానుమతిర్మగ్రస్థ ప్రాసాభీః ఓం అగ్నేనక సపదాగితి మంత్రేణ ప్రదక్షిణ నమస్కారం కుర్యాత్ ఓం అగ్నేనక సపదా రాగే అస్మాన్ విశ్వాన్ దేవగణాన్ విద్వాన్ యోధ్యస్పజుహరాణమేనో భూయిష్ఠాంతేన ముక్తిమిధేయం పరవసక్రాంగి భానవే భరద్వగం హవయోదం చాకరంగే స్ఫోతం యోదైవ్యాని మానుషాజనో గుషంతర విశ్వాన్ విద్వనాజగాతి ఛాగరమతిగో దేవగంతి రగ్నేయంతే దేవనం భిక్షమాణాః సుశంతతగం సుప్రతేకం గోస్పతికం హవయమాహమర్తి మానుషాణం అగ్నేతనగ్నిత్రాభ్యం తకృష్టీః విశ్వే బీరజరే యత్రాగ్నే త్వం పారగానభ్యో అస్మాన్ స్వస్తి భరతి దుర్గాని విశ్వా ప్రోష్ట వృద్ధే బహుళాన పూర్వే భవాత్వగాయతనకాగ సంయోః ప్రకారభో
वर्णादेवतृचि दक्षिणावाद्वादिनी प्राच्येति हविर्भरं चक्रगे घृताची सकृत्ते अग्ने नमः द्विस्ते नमः त्रिस्ते नमः चतुस्ते नमः पंचकृत्वस्ते नमः दशकृत्वस्ते नमः शतकृत्वस्ते नमः सहस्रकृत्वस्ते नमः आसहस्रकृत्वस्ते नमः अपरमितकृत्वस्ते नमः नमस्ते स्तमामाहिगुंसीः नमस्ते गार्हपथ्याय नम दक्षिणाग्रगे नम आवहनीयाय महावेद्ये नमो नमः काण्डद्वयोपाध्याय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवान्तकेशव कृष्ण विष्णु ऋषिकेश वासुदेव नमोऽस्तु ते। सर्वेषां याजमानानां संकल्पितप्रकारेण बृहद्वाराहि परमेश्वरानुग्रहसिद्ध्यर्थे स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे हव्यवाहन श्रियं देहि मे हव्यवाहन ओम नमः अनेन मम यजमानस्य संकल्पित सर्वेषां याजमानानां संकल्पित प्रकारेण बृहद्वाराही नवरात्र महापर्वन पुण्यकाले पंचम दिवस रात्रभागौ बृहद्वाराही मूलमंत्र महामंत्र हवनेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्री यज्ञेश्वर सुप्रीणातु। ओम नमः शिवाय। బృహద్వారాహి నవరాత్ర పురస్కృతం 5వ రోజున అమ్మవారికి అత్యంత ప్రీతిపాత్రంగా మంగళ ద్రవ్యాలతో ఈ బృహద్వారాహి హవనాన్ని ఆచరించడం జరిగింది. ఇది సర్వత్రా ముఖాభివృద్ధిని కలగజేసేది. ప్రత్యేకంగా భూమికి సంబంధించిన వ్యవహారాలు స్తంభించినప్పుడు కుటుంబానికి సంబంధించిన వృద్ధి కొరకు సర్వకార్యసిద్ధికి ఈ బృహద్వారాహి హవనం చాలా సహకరిస్తుంది. ఇందులో పాల్గొన్నటువంటి వారందరికీ కూడా పరదేవత వారాహి మాత దివ్య కృపా కటాక్షాల చేత సంకల్ప సిద్ధవ్వాలని, అలాగే కార్యక్రమాన్ని వీక్షించేవారు కూడా మంగళప్రదమైన స్థితిలో ఉండాలని